ले बहिनी हो, देख ले, हमर घर गंवटिया कहाँ गे, कहाँ नहीं पता नहीं हे। अउ ये दे गरीब दास ह बहिनी, 6 बजे घर में आ जाथे वो, मगर देख ले, आज के बेरा दिखत, चल मैं आवाज लगा सकता ही। आइए गरीब दास, आइए गरीब दास, आइए, आ गए, आ गए, आ गए। ओहो, ले देखे, सब झन अपन काम बुता म लग गे हे। अब मैं ह अपन लइका सन फोनेच म गोठियात रहि गेंव। अउ मालकिन दाई ओ डहन घर डहन देखत होही, कइसे आनदारी, गरीब दास ह रोज के जल्दी आ जाए, आज कइसे लेट कर दिसे, अइसे कहिके। चलना चाहिए मालकिन घर डहन। गरीब दास, ते अभी आथस गा? हव दाई। गरीब दास, तोला कइसे लेट होई गरीब दास? मोला कहे मालकिन दाई? हाँ। मैं ह अपन लइका सन फोनेच म गोठियात रहि गेंव मालकिन दाई। का के गरीब दास, तोर बेटा सन ते फोन म गोठियात रहे? हाँ। गरीब दास, ले का भाई तोर बेटा सन म गोठियात रहे? बात एक ठन हे गरीब दास। एक ठन? गरीब दास, हाँ। ये घड़ी ला ते देख ले गरीब दास। ओहो। 11 ऊपर 12 बजे बर जावत हे। अब आज महा उत्सव के दिन हे। ये घर दुआर ला देख ले कइसे काड़ी कचरा म बोजाए हवे गरीब दास। हाँ दाई, हाँ वो। गरीब दास, हाँ। घर के बुता काम ह सुबह सुबह नहीं होय, तब तक घर ह घर असन नहीं लागे गरीब दास। नहीं लागे दाई। गरीब दास, ते झाड़ू ला पकड़ ले, पकड़ के पूरा सफाई में लग जा गरीब दास। हाँ, बन जाही दाई। गरीब दास, हाँ। मैं कहीं अंदर ते जाथों, चाह पानी के व्यवस्था करूंगा। तुमन चाह पानी के बात करथो दाई? हाँ। महूं बिहनिया के निकले हों, एक कन चाय पिए के तुलुप लागे दाई। गरीब दास, हाँ। ओकर बर फिकर मत कर, मैं तुरंत जाथों, तुरंत बता जाथों। ले बन जाही दाई। ओहो, ले देखे, मालकिन घर इतना बड़े, इतना बड़े, सियान आदमी कनिहा के ऊपर टूट जाही बाहर। फेर का करबे, नौकर तो लगे हे, काम तो करे ल पड़ही, काम नी करबो त काला खाबो। उही ल त कथे, गरीबी के नाम जग जीता अउ सांझे खाबे बिहने रीता। एक काम करथों, झाड़ू लगा लेथों। गरीब दास! गरीब दास, आज तोला बुढ़ापा थे। हाँ। जवानी हो गे अउ जवानी से बुढ़ापा हो गे गरीब दास। हाँ। लेकिन तोला झाड़ू मारे के तौर तरीका मालूम नहीं हे। त झाड़ू कइसे मारथे मुंशी? दुनिया अइसे मारथे। डिंग चिका, डिंग चिका, डिंग, अइसने कोन मारथे? गरीब दास। हाँ। मेरे लिए कुछ व्यवस्था है बेटा? है ना मुंशी। लाओ, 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 फट ले लाओ। अमरो, अमरो। ले बिराजो। गरीब दास। हाँ। व्यवस्था में क्या क्या रखे हो बेटा? अरे, कागज के करिया वाले। करिया वाले? हाँ। ओ। आगी। आगी नो हे, माचिस हे। रंग रंग के तोरो। चाय मंगा। धरो। गरीब दास। हाँ। कहत लगे एरिया के ठाकुर बलवंत सिंह के नौकर हन गरीब दास। हाँ मुंशी। लेकिन आज तक हमला एक बेटा के समान, एक भाई के समान, एक बाप के समान हमला इज्जत अउ सम्मान मिलिस गरीब दास। हाँ मुंशी। आज तक हम अइसे कोनो गलती काम नहीं करे हन गरीब दास। हाँ। ताकि हमला कोनो गलती काम करे के अवसर मिले गरीब दास। हाँ मुंशी। गरीब दास। हाँ। ऑफिस साफ हो गे? ऑफिस तो चुकता साफ हो गे मुंशी। गरीब दास। हाँ। अगर ऑफिस साफ हो गे तो ते बाहर में बैठ के ड्यूटी कर, मैं अंदर में जाके फाइल चेक करथों। ले बन जाही। अगर ठाकुर आके पूछी कि मुंशी कहाँ है, तो बोल देना अंदर में फाइल चेक करत हे कहिके। ले बन जाही मुंशी। बाप रे, बाप रे, वाजिब में बड़े आदमी मन ला, अरे तौर तरीका मालूम नहीं है। अरे पैसा कौड़ी ला अइसे रखे है, जानो मानो कागज के टुकड़ा है। अरे मुंशी, अगर वो पैसा ला पकड़बे तो मालामाल हो जाबे, मालामाल। लेकिन नहीं मुंशी, अगर ठाकुर ला पता चल जाही कि मुंशी पैसा पकड़े करके, मोर सर ला काट के फुटबॉल बना के खेल दिही। लेकिन नहीं दोस्त, अरे ये पैसा के बारे में पूछही, अरे गरीब दास के नाम ले दूहूं और ऐशो आराम जिंदगी करहूं। अब मोर बाई कहे रिहिसे कि देख मुंशी, आज तोला ठाकुर के घर में 25 साल होगे नौकरी करत, लेकिन आज तक मोर बर कोनो चीज नहीं ले रहे कथे। अरे मोर बाई से वादा करे, अरे बाई, अगर जिस दिन मेरे हाथ में पैसा आ जाएगा, अरे उस दिन तेरे लिए ऐसा चीज लूंगा, ऐसा चीज लूंगा, ऐसा चीज लूंगा, ताकि आज तक ये डुंडेरा के मन अपन बाई बर नी ले होही। और इस रुपए का क्या लूंगा मालूम है? मेरे बाई के लिए एकदम चिकचिकाती, एकदम लगबगाती, मेरे बाई के लिए 5 मीटर चड्डी नाड़ा लूंगा। अरे कहाँ त लगे एरिया के ठाकुर बलवंत सिंह। अरे बलवंत सिंह के नाम से पूरा इलाका के आदमी डरथे। लेकिन कुछ दिन के लिए चल रहे हों, तब मुंशी ले बोले रहे हों कि मुंशी, मेरे आते तक के मेरे ऑफिस के कारोबार संभाल के रखना करके। अरे जा करके देखना चाहिए कि मुंशी क्या कर रहा है। अरे वाह, हरामखोर गरीबदास, आज ते मोर सामने में बीड़ी पियत हस हरामखोर। गलती होगे मालिक। गरीबदास, दोबारा कइसे गलती होथे ना, ओकर से भगा दो। सियान आदमी मालिक, कंचुलुप लग गे मालिक। अरे ओ गरीबदास, अउ मुंशी कहाँ हे? मुंशी के बात करो मालिक। हाँ। मुंशी तो अंदर में फाइल चेक करत हे मालिक। अच्छा, हाँ। तो मुंशी अंदर में फाइल चेक करे? हाँ मालिक। गरीबदास, हाँ। सही ढंग के ड्यूटी बजाना बेटा। हाँ दादा। वाह बेटा मुंशी, अरे ठाकुर बलवंत सिंह मैं नहीं, बल्कि ठाकुर बलवंत सिंह के मुंशी है, ये ऐशो आराम से ड्यूटी बजा रहा है, इसका भी मजा चढ़ाना पड़ेगा। मुंशी, ओ मुंशी, ओ मुंशी, हरामखोर, दोबारा कहीं सरका तो नौकरी से भगा दूं। नहीं मालिक, मोला नौकरी ले मत निकालो मालिक, मोर नान नान डौकी। अरे बेवकूफ, अरे बोलने का भी तजुर्बा मालूम नहीं है तेरे को। अरे वो मुंशी। हाँ मालिक। अरे कुछ व्यवस्था है रे? है ना मालिक, आओ, आओ, आओ। अच्छा वो मुंशी। हाँ मालिक। तुम ये तो बताओ कि हमारा ऑफिस के कारोबार कैसे चल रहा है मुंशी? मालिक, ते कारोबार के बारे में पूछे मालिक। हाँ। आज ये गाँव मन तोर मुंह में थूकत हे। मुंशी, ऐसे हमसे कौन सा भूल होगे मुंशी? मालिक। हाँ। आज ये गांव में महा उत्सव करात हे। ठीक। अब आज ये बनिहार मन ह तोर घर में काम करिस। हाँ। आज ये बनिहार मन के पैसा नहीं देता, तोर आरती उतारही। अच्छा वो, तो ऐसा बात है, ऐसा करो मुंशी, तिजोरी से पैसा निकालो और जितना भी काम करे उनका पैसा बंटवारा कर दो। ठीक है मालिक। मालिक! हाँ, मुंशी। मालिक, तिजोरी में पैसा नहीं है मालिक। मतलब हमारे घर से चोरी। मुंशी। हाँ मालिक। तुम ये तो बताओ, कोई शक, कोई शंका रे? ते शक और शंका वाले बात करे मालिक। हाँ। लेकिन मोला एक आदमी ऊपर शक है मालिक। अच्छा, वो कौन आदमी है? मालिक, आज तोर घर में मोला 25 साल होगे मालिक नौकरी करत, लेकिन आज तक बाहर से अंदर आइस, लेकिन अंदर से बाहर कभी नहीं गए। सही बात है मुंशी। अब ये पूरा चाल ये गरीबदास के मालिक। कैसे? आज मैं गरीबदास ले बोले हों कि गरीबदास, आज सबसे पहली ऑफिस साफ करना करके। हाँ। जैसे गरीबदास पहली बार ऑफिस साफ करिस, तिजोरी में पैसा देखिस, ये पूरा चाल ये गरीबदास के मालिक। अरे वो मुंशी। हाँ मालिक। पकड़ के लाओ हरामखोर गरीबदास ला। ठीक है मालिक। ओए गरीबदास। का होगे मुंशी? मालिक बलात हे, जा। का होगे मालिक? गरीबदास। हाँ। हमर घर में बहुत बड़ अनहोनी होगे गरीबदास। ऐसे का अनहोनी होगे मालिक? गरीबदास। हाँ? हमर घर से चोरी होगे गरीबदास। चोरी के बारे में तो मैं कुछू नहीं जानों मालिक। गरीबदास। हाँ। तुम ये तो बताओ कि ऑफिस के अंदर में बाहर से कौन आदमी रिहिस का? ऑफिस के अंदर में तो बाहर से कोई आदमी नहीं आए हे मालिक। गरीबदास। हाँ। आज सबसे पहले ऑफिस के सफाई कौन करिस? ऑफिस के सफाई तो मैं ही करे हूँ मालिक। अरे हरामखोर, जब ये ऑफिस के अंदर में बाहर से कौन आदमी नहीं आए, तब तिजोरी पैसा लौट के चले गए का? अरे वो मुंशी। हाँ मालिक। जब तक के हरामखोर गरीबदास चोरी के सच्चाई साबित नहीं करी, लगाओ कोड़ा हरामखोर ला। गरीबदास। हाँ मुंशी। समाज में ते मैं तोर एक बेटा के समान हों। हाँ। एक भाई के समान हों, अउ ते मोर बाप के समान हस गरीबदास। हाँ मुंशी। सही सही बता दे बेटा, पैसा ल कोन चोराय हे, दुनों कोई जमा डारबो। मैं नी चोराय हंव मुंशी। गरीबदास, हाँ। अगर जे आदमी अगर झूठ बोलथे, त मोला टेंशन आथे, अउ जब मोर टेंशन आथे ना, त मैं अपन बाप के नी सुनों, त मैं अपन डौकी कहाँ के सुनहूँ? सही सही बता दे बेटा, पैसा ल कोन चोराय हे? मैं सही सही बतात हंव मुंशी। गरीबदास! इतना मार मारूंगा बेटा, इतना मार मारूंगा, पट ले मिही गिरूंगा। सही सही बता बेटा, पैसा कोन चोराय हे? मैं चोरी नहीं करे हंव मुंशी। वाह गरीबदास वाह, आज मैं तोला का समझावंव, ते का निकलेस गरीबदास। आज तोला एक बाप के समान, ए धर धर गरीबदास ठोकर खावत हे कहिके एक मालिक के घर में नौकर लगायेंव। आज जे थाली में खाय हरामखोर, उही थाली में छेद करे गरीबदास। जे ठाकुर ला मैं एक भगवान के समान ओकर पूजा अर्चना करत रहेंव, वो ठाकुर के घर में चोरी करके ते बहुत बड़े गलती करे गरीब। अरे हरामखोर, तू पागल क्या एक बेवकूफ? अरे मेरे को मारता रे मुंशी। त ते काबर सोंग साम खुसरते? अरे तेरे को देखना चाहिए ना। अरे मेरा आँखी कान दिखता है दादा, इसका आँखी कान नहीं दिखता। अरे वो मुंशी, लगाओ ये हरामखोर गरीबदास को। गरीबदास। हाँ मुंशी। मैं तोला लास्ट बार समझात हूँ गरीबदास, सही सही बता बेटा, पैसा कोन चोराय हे? मैं सही सही बोलत हंव मुंशी, चोरी नहीं करे हंव मुंशी। हाँ दाई। गरीबदास, आज ऐसे का गलती करे का तोला मार पड़थे गरीबदास? मैं ह तुम्हर घर में 10 साल ले नौकरी करत हूँ दाई। हाँ गरीबदास। आज मोला मालिक ह चोरी के इल्जाम लगा के मारपीट करत हे मालकिन दाई। गरीबदास, आज तोला चोरी के इल्जाम लगा के आज तोला मारपीट करत हे गरीबदास। हाँ दाई। गरीबदास, तोर आदत तो मैं अच्छा तरीका से जानत हूँ गरीबदास, कि तैं चोरी नहीं कर सकत गरीबदास। गरीबदास, ते जगह खड़े रह, मैं मालिक से बात करत हूँ गरीबदास। ये मालिक। ओए। अरे भाई, अरे पहले पहले से कुछ के कुछ बोलता रहता है। त ते ओए नहीं कहते, मैं का करों? कस वो, आज ये गरीब हा का कहते, काबर मरवावत हव? अरे वो ठकराइन, हाँ? अरे पता नहीं क्या हरामखोर गरीबदास का चीज करे। का करे ते मैं? अरे हमर घर से चोरी करे, चोरी। का? ये गरीबदास का चोरी करे कहिथस वो? 10 साल हो गए रोज उनके पैसा चलाथे राजा, चोरी नहीं कर सके मालिक। अरे वो ठकराइन, अरे तोला अपन के पति पर विश्वास नहीं है और ये दो कौड़ी के नौकर गरीबदास पर विश्वास होथे। ठाकुर, ते कही ते भैया जगह मान जाई का वो? जब तक कोनो बात के सबूत है तो मैं माने बर तैयार नहीं हूँ वो। अच्छा, तो सबूत चाहिए? हाँ। अरे सबूत चाहिए? हाँ। अरे वो मुंशी। हाँ मालिक। बताओ इसको सबूत। चल मेरे साथ। ये रे, ते कहाँ जात हस रे? त दुनों कोई ला त निकलो किहिस का वो? तोला शरम नहीं लागे रे बठवा? सबूत कहात हंव, सबूत। सबूत। मालकिन। का हो गे? ये घर में हम कितने परिवार हैं? ये घर में हम पांच परिवार हन। अब पांच परिवार में से एक झन ऊपर शक है। ऊपर शक है, वो कौन है? ये तोर डौका है। सही बात कहाथे बहिनी, सही बात कहाथे मुंशी, गलत बात नहीं बोले। घर के संपत्ति ते बर्बाद करत हस, बेचारा गरीब ला दोष देत हस, ते अच्छा नहीं करस। एक दिन पछताबे, पछताबे। ये ठकराइन, बहुत भाषण बाजी यार, तुम चले जाओ। त ते कैसे करथस ते मेरे? त काबर दुनों कोई ल धकियाइस वो? आई, आई, वो तोला कहाँ धकियाय हे? वो तो मोला धकियाय हे रे। तोला धकियाइस हे? त? मैं हवा में पेलाय का वो? ये ठाकुर, मैं तोर घर लुगरा चपक के नहीं आय हंव वो। मैं सुघर बाजा मोहरी में आय हंव। ये घर ले मैं मरे निकलहूँ, मगर जितने एक लाख बेटी हंव। ए ठोकरई। का हो गे? काकर बेटी अस? एक बाप के एक ठन बेटी। ए घर ले ते मरे निकलबे, फेर जियत नहीं निकला। नहीं निकलन। अब बहिर बट्टा कैसे करबे? अरे ओ मुंशी। हाँ मालिक। अभी तक के हरामखोर गरीबदास दरवाजा में गिड़गिड़ात हे। यहाँ से धक्के मार के भगा हरामखोर ला। गरीबदास। हाँ मुंशी। मैं तोला लास्ट बार समझात हूँ गरीबदास, ते चुपचाप अपन बोरिया बिस्तर ला पकड़, अउ यहाँ ले चले जा गरीबदास, यही में तोर भलाई हे गरीबदास। आप एक बीता पेट ला मारथो मुंशी। गरीबदास, अरे ते मोर से का हाथ पाँव जोड़थस गरीबदास? जा ठाकुर के चरण में अउ हाथ पाँव जोड़, इही में तोर भलाई हे गरीबदास। मैं चोरी नहीं करे हूँ मालिक। वाह बेटा गरीबदास, अरे चोरी करके बतास कि मालिक चोरी नहीं करे हूँ करके। यहाँ से तुम चले जाओ गरीबदास, वही में तुम्हारा भलाई है। ले ठीक हे मालिक, अब चोरी के इल्जाम लगा के मोला बाहर निकालत हस मालिक। ले ठीक हे, महूँ एक दिन दूध के दूध अउ पानी के पानी नहीं करहूँ, सच्चाई ला सामने नहीं लाहूँ, तब तक तोर घर में कदम नहीं रखहूँ मालिक। अच्छा, तो तैं ये ठाकुर से चैलेंज करत हस ना? चल, चल साला, यहाँ से भाग जा रहा हूँ। अरे वाह मुंशी। हाँ मालिक। अरे चोरी के सच्चाई पता चल गया। पता चल गया मालिक। अरे चलो यही बहाने कई ऐसे ऐसे जगह जाएंगे, एक से एक चीज खाएंगे पिएंगे, खूब ऐश आराम करेंगे। सही बात है मालिक। आज तक कुकरी बोकरा बधिया खात असकट लग। अरे बहुत खा रहे। लेकिन इस बार ऐसा चीज खाएंगे मालिक कि दुनिया देखते रह जाएगा। अरे क्या खाएंगे मुंशी? इस बार कुकुर अउ तेरा अंडा अरे चुप! अरे कुत्ता मनुष्य खाने योग्य नहीं है। तो चलो फिर मोहला चलते हैं और कुकरी बोकरा जमाते हैं। चलो मुंशी। हे भगवान, आज मोर साथ ये का होगे भगवान? अब मैं अपन दुख ला कोन ला बतावं भगवान? एक झन हवे मोर लइका, वहू गे हे शहर पढ़े बर। अब मैं अपन दुख ला काकर करा बतावं, कोन ला अपन दुख ला गोहरावं भगवान? एक काम करथों, गांव में हवे मोर पटेल भाई, ओकरे करा जाके मोर दुख ला गोहरा लेथों। हाय हाय सब कहे, सब कहे न कोय। हाय से भला कोई कहे, दुख काहे को। हृदय के मैना हृदय के मैना, ते बोलत हंसा रे, पटेल भैया, घर में हवस गा? कइसे आना थे गरीबदास? लइका के सुरता आत हे पटेल भैया। लइका के सुरता लागत हे भैया। हाँ भैया। ले खबर कर दूं भैया। अउ लइका कोनो घर में आ जाही त तोर बाबूजी ह डोरी अउ हंसिया धर के खेत डहन गे हे कइसे कहिके कहि देबे पटेल भैया। हाँ भैया। कहि देबे पटेल भैया। हो। संगवारी, पढ़े बर गे रहेंव रायपुर, लेकिन पता नहीं हमर यहाँ बाबूजी पर अइसे का मुसीबत आ गे कि पटेल काका के हाथ ले फोन लगा के मोला घर बुला हे। अरे जाय बर तो जावत हों, पर रास्ता बहुत लंबा, अकेला चले में तो मोला बोर लग जाही। अरे एकर से अच्छा कुछ गुनगुनाते हुए चलों, ताकि रास्ता भी कट जाही और मोर मनोरंजन भी हो जाही। सावन के झूलने, सावन के झूलने मुझको बुलाया, मैं परदेसी, मैं परदेसी।